सतनाम सत श्री अकाल। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भव निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभं गुर प्रसाद जप आद सच जुगाद सच है भी सचो नानक होसी भी सतनाम सत श्री अकाल। सुखमनी साहब जे पंजी अष्टपदी जो टियों पद हले थो। अनक भांत माया के हेत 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 सर पर होवत जान अनेत हो सर पर होवत जान अनेत वृक्ष की छाया स्यों रंग लावे ओ वृक्ष की छाया स्यों रंग लावे ओ बिन से ओ मन पछतावे ओ बिन से ओ मन पछतावे ज्योति से सोचालन हारो ओ ज्योति से सोचालन हारो लपटे रहो तह अंध अंधारो लपट रहो तह अंध अंधारो बताऊं से जो लावने हो बताऊं से जो लावने हो पाकों हाथ न आवे के है ओ ताकों हाथ न आवे के है हर के नाम की प्रीत सुखदाई हर के नाम की प्रीत सुखदाई मन हर के नाम की प्रीत सुखदाई हर के नाम की प्रीत सुखदाई कर कृपा नानक आप ले लाई हो कर कृपा नानक आप ले लाई सुखमनी सुख अमृत प्रभु नाम भगत जना के मन
विश्राम हा सुखमणि सुखमृत प्रभु नाम भगत जना के मन विश्राम ओ सुखमणि वाला सुखमणि सतनाम ससी अरवाय गुरु साहिबनि जे वचननि जो वेही वीचार कयूं संत बाबा जगाइण आया आहिनि सिर्फ़ हिकिड़ो ई कमु आहे संतनि जो परमात्मा हे माया पंहिंजी ठाही वरी इन में मोह बि जोड़ियो रखियईं आसकती ममता जीअं भुलंदो थो वञे वरी बचाइण खातो पंहिंजे पाण खे प्रगट करण लाइ पंहिंजी महता ॼाणाइण जे लाइ निमतक अवतार नित्य अवतारनि जे रूप में निमतक भगवान कृष्ण राम आदि और नित्य अवतार जेके हमेशा असांजे हथनि में आहिनि संत पुरुष सजन पुरुष जेके वरी असांखे जगाइनि था हे जीव हिन माया में रही करके तूं न्यारो कीअं थी रहो हिकु ॾींहुं तोखे वञणो आहे तूं हे हमेशा जो देश न आहे रहण जो राम तंहिं लाइ बसि हिन पद में साफ़ ॼाणनि था अनक भांत माया के हेत हे जेको बि विस्तार आहे हे माया जो विस्तार आहे हिन जो नालो आहे माया अनक भांत माया के त अनेक जतन करें थो माया खे प्राप्त करण जे लाइ माया छा आहे मन जो कामनाऊं इंद्रियनि जे विषय जो वासनाउनि जो ई साजो सामान ठीकु आहे जेका भज दौड़ आहे कंहिं कामना जे अंतर्गत कंहिं विषय जी वासना जे अंतर्गत बस अनेक जतन कर माया के हेत पर प्यारा इहो त हली रहियो आहे कीअं सिधा इहो सरपर होवत जान अनेत सरपर माना अवशी सरपर माना अवशी जाते सरपर ग्रंथ साहिब लिखियल हुजे सिर पर माना मथे ते सरपर माना अवशी निदान नतीजो जान अनेत नित रहण वारी न आहे जंहिं लाइ तूं भॼी दौड़ी रहियो आहीं भगवान गीता में चयो मुंहिंजा प्यारा वस्तु व्यक्ति सां आसकती न कर विच जो मेल आहे या उहो तोखां विछड़ी वेंदी या तूं उनखां विछड़ी वेंदे जंहिंजे मिलण सां तूं ख़ुशि थींदे उन जो तोखे गम बि ॾिसणो पवंदो बस इन राग द्वेष जे अंतर्गत सॼी संसार जी प्रक्रिया हले थी श्री राम सुख ऐं दुख जे ॿिनि पद्धतियुनि में हले थी मिलो सुख मिलियो ख़ुशि थिए विछड़ियो दुख थियो तीअं नफ़ो घाटो मान अपमान संयोग वियोग श्री राम सभिनी जे अंतर्गत आहे वृक्ष की छाया याद रखो हे जेको तूं जतन करे रहियो आहीं हिकु ॾींहुं नेठि अनत आहे तूं विछड़ी वेंदी या शइ विछड़ी वेंदी व्यक्ति वस्तु विच जो मेल थियो आहे संयोग वियोग द्वैकार चलावे ये सॼे विश्व खे बेसिस ज्ञान आहिनि परमात्मा इहो बेकार हले रहियो आहे कॾहिं कहिड़ी शइ मिलंदी पुरुष अकेलो हुयो छोकिरी अकेली आहे छोकिरो अकेलो आहे कॾहिं ॿिन्हिनि जो जोड़ थियो स्त्री पुरुष बणिया वरी टे थींदा हर हिकु अकेलो आहे श्री राम बच्छा उन में परिवार हलियो व्यक्ति में परिवार हलंदो परिवार में कुटुंब कुटुंब में समाज समाज में देश देश में राष्ट्र विश्व श्री राम
टाइम सां थींदा वेंदा औलाद, वरी क्रम सां वेंदी हली न पंहिंजे पंहिंजे वक़्तु थियो। कॾहिं पुटु हली वेंदो अॻ में, कॾहिं केरु अॻ में हली वेंदो, कॾहिं केरु हली। राम सॼो ज़ाहिर पियो आहे। वृख की छाया सेव रंग लावे, वण जी जीअं ही मिसाल था ॾियनि, जीअं वण जी छाया आहे, उहा छाया सूरज जे प्रकाश मां थिए थी न श्री राम, या राज चंद्रमा जे प्रकाश मां छाया थी बणिजे न ॾींहं जी या रात जी। पर उहा हिकु जात टिकी काथे थी रहे, उहो फिरनि था पिया, उहा छाया फिरदी थी वञे, टिकियल न आहिनि। राम ओ बिन से मन पछतावे, मन में पछताव तो अचे, सड़े हे तो छाया वही हली। तो तीअं जीअं वृक्ष जी छाया हिकु जाइ ते टिकियल न रहंदी, छो जो सूरज बि घुमे थो, चंद्रमा बि घुमे थो, धरती कोन थी घुमे, भुल में न अचूं। सूरज घुमे थो, चंद्रमा घुमे थी। जेके साइंस धरती घुमनि था, हिन करे हुनजे मग़ज़ जो ठकाव निकिरंदो, हुनखे मञणो ई पवंदो। सूरज घुमे थो, धरती नथी घुमे। छा सम्झियो? बिल्कुलु मतां बेवकूफ़ी ते टिकी बीहो। कोई मां मञण लाइ तयारु न आहियां, ग़लति आहे सभु। शास्त्रनि जेके लिखियो आहे, सूरज घुमे थो, चंद्रमा घुमे थो, उनजा रथवाही श्री राम। साइंस पूरी थी चुकी आहे न, ईअं सम्झो था। उन्हनि खां पुछो, अञा शुरू ई न कई आहे, उहे ईअं तव्हां ईअं ॿुधाईंदा। असां चवंदा घणी थी पई आहे, उनजी शुरू ई न कई आहे। चंद्रलोक ते पहुता, चंद्रलोक ते कोन पहुता आहिनि, उहे सूख्यम आहिनि, उहे लोक उहे हे न आहिनि जिते हे पहुता आहिनि। मतां इन करे भुल में अचो चंद्रलोक ते पहुता आहिनि। बिल्कुलु श्री राम। हा मुंहिंजा प्यारा, त हिते वृख की छाया से रंग लावे, ओ बिन से मन पछतावे। त परमात्मा रूपी वृक्ष केरु? परमात्मा रूपी वृक्ष में माया रूपी छाया है। इहा छाया कंहिं असुल जे आसरे बीठा न, नकुल असुल जे आसरे आहे न। नकुल में असुल न ठहियो आहे, असुल में नकुल ठहियो आहे। सत्य में असत्य निकितो आहे, प्रकाश में अंधारो आहे, अंधारे में प्रकाश न थियो आहे। श्री राम। त उन्ही पाछे सां, उन्ही माया सां तूं मोहित थियो वञो आहे, पर न जॾहिं प्रकाश हुआ फिरी वियो, ही माया तुंहिंजे हथ में न रहंदी न। ओ बिन से माया हली वई, माया जे पदार्थनि ते आसकत न थी। अॼु आहे, कॾहिं मुठ में, कॾहिं भाकुर में। माया कीअं चयो वेंदो आहे, कॾहिं घणी आहे, कॾहिं थोरी आहे। पहिरियों संभाले हल न। राम राम राम। ओ बिन से ओ मन पछतावे। छो जो दिसे सो चालनहार, जेकी तूं ॾिसे तो हली रहनि। श्री राम श्री राम श्री राम। माया ते भाड़े न वेह। पाण खे संयम में रखण लाइ कंजूस बणिजो, पाण सां कठोर बणिजो, ॿियनि जे लाइ उदार बणिजो। दान खे हलाइण में कंजूसी न कर। श्री राम। पंहिंजी जेतिरी उदारता भोगन में कंदे, ओतिरो विनाश थींदे ऐं हुनजी मोट कान मिलंदी। ईअं कंदे ई खपाइण ते पोइ त किरोड़ खपतन थी वेंदा। राम। पर हो पासो वधाईंदे सदाईं बरकत जो वाधो रहंदो। पाण खे संयम में रखी करके बाक़ी उदार थी, पाण लाइ कठोर थी, मन खे, इंद्रियनि खे, ॿियनि जे लाइ उदार थी। जो दिसे ओ बिन से ओ मन पछतावे। जंहिंजी कलकते खां पकोड़ ताईं सॼी गाॾी 5 बोगियुनि जी हले, सेठ वेहे। अॼु उनजा पोटा बंगला खाइनि था पिया, गिरवी थिया पिया आहिनि। श्री राम। सेठनि जी हिस्ट्रियूं भरी पयूं आहिनि।
जो दिसे सो चालन हार और लपट रहियो त अंध अंधार। अज्ञान जे जान ही नथो पाए, हमेशा न टकण वारी आहे। कई तुंहिंजे मित्रनि वटां, कई दोस्तनि वटां, कंहिं वटि धन आया, कंहिं वटां विया हलिया, नाहे ज़रूर नाहे तो वटो वञे, तुंहिंजे माइट वटो वियो हूंदो, तुंहिंजे दोस्त वटो वियो हूंदो, कंहिंखे वधियो हूंदो, कंहिंजो घटियो हूंदो। राम ग़रीब जा माइट सभु ग़रीब थींदा आहिनि, सेठनि जा माइट सभु सेठ थींदा आहिनि। किथे आहे? कंहिंमहिल घटंदो वधंदो। लपट रहियो त अंध अंधार, अज्ञान ऐं अविद्या जे वस में अची करके तूं उन में फाथो पिया जीव। प्रभु कृपा करे रे असां ज़रूरत जेतिरा पाण वटि कपिड़ा रखूं, मां त वॾो ख़र्च चवंदा, दुनिया में 10 हिसो कोई हिकिड़ो सेठ कढे, पूरी दुनिया में 10 हिसो, दुनिया जी ग़रीबी न रहे। कीअं साईं? लखनऊ में कोई बि सेठ, हिते सिंधी क़ौम ते न चओ, जर्नल लफ़्ज़ आहे, कोई मज़हब अहिड़ो नाहे जेको विरहण लाइ मना करे। ईसाई हुजे, मुस्लमान हुजे, हिंदू हुजे, कोई भी मज़हब हुजे, जैनी हुजे, पारसी हुजे, बोधी हुजे, हिकिड़ो सेठ छड़ो लखनऊ में कढे, लखनऊ जी ग़रीबी न रहे। असां जेड़ा कपिड़ा भरिया पिया आहिनि, एतिरा ई पाइणा आहिनि। अड़े ये कपिड़ा असांखे विनाश कंदा, ये मौज मस्तियूं जंहिंसां मज़ा, तेतिरा मोचड़ा बाबा ओतिरा दुख ॾींदा। शरीर खे मिलाए ठंडो गरम रखूं, हमेशा थधो न रखूं। ये एसियूं असांखे खाईंदियूं, ये ॾाइणियूं आहिनि, ये फ्रिजूं ॾाइणियूं आहिनि। साईं जोगतराम चवंदा फ्रिज ॾाइण अथव, जेको जो खाधो खाईंदो सूर बि थी न। हिकु माई पे चइनि साईं जंगनि में सूर आहे, साईं जोगतराम खे चई फ्रिज जो पाणी पींदे, चई हा, चई पोइ पियो हुजे। हा, खरे खाते ॻाल्हि। साईं रामदेव, गुरु रामदास फर्स्ट क्लास 2 गाॾियूं, ओॾो रही न सघियो, मां हलियो आयो रीवा, 2 न्यू गाॾियूं लाल, पर मां हुन में वेहे, पर शीशा खुलिया पिया आहिनि। अड़े गरम बाहि हवा पई अचे, मां चयो एसी खाइणी न आहे, एसी खाइणी न आहे, सत्यानाश कंदी असांजी। कल मूंखे गीता पई ॿुधाए, जिथे मां कमु कंदी आहियां, जंहिं फैक्ट्री में, गीता बाड़ी जेका ईंदी आहे, श्री राम चए पई त हिन वक़्तु अॻे 50 ॼणा, हाणे 25 ॼणा आहिनि। अॻे 4 ज़ाइफ़ां हुयूं, हाणे मां हिकु ई आहियां। पर मां जो कूलर ई आहे, हो सभु एसी में आहिनि, त मां बीमार हूंदे बि ॼणो मां 90% ख़ुशि आहियां, हो ख़ुशि हूंदे बि 90% बीमार आहिनि। एॾो जुमिलो ॾेई वई घर वेठी मांसां तजुर्बो। जंहिंमहिल उन बटण चालू करे छॾियो, अड़े हुन ते भाड़ियो न, गर्मी आहे त गरम रहे न लिंग असांजो, थधो छो थिए। श्री राम। अचो हिते, जो दिसे सो चालनहार, लपट रहियो त अंध अंधार। बटाऊं सियो जो लावे नेह, बटाऊं सियो जो लावे नेह। वाटहड़ू सां जेको नेह लाहींदो, ताको हाथ न आवे कयो हे संसार जा भाती। सभु वाटहड़ू आहिनि बाबा, कंहिंसां नेह करे थो, वक़्त तो तोखे काथे पकड़दा बाबा, सभु तोखे खाइण वारा आहिनि प्यारा। मां पंहिंजी घटना ॿुधायां हिकिड़ी वाटहड़ू जी। श्री राम। 14 वरे उमिरि, साईं जन जो गोरो खणी पिया अचूं। 20 तारीख़ दिसंबर जी 1960। प्यारे ककूराम ॾे चिठी लिखाई से त मां 18 पहुची वेंदुमि, 14 हलंदुमि, 18 पहुचासीं हरिद्वार। न हली सघियासीं, असां हलियासीं 18। इन जी मोट हेॾे कान ॾिनीसीं, हो वीचारो हरिद्वार रही करे मोटी वियो। मथो अखियुनि जो ऑपरेशन हो माता जो, संदसि जो, चिरगांव। श्री राम। झांसी में दाख़िल हुई। हाणे हरिद्वार मां अकेलो पहुतुमि, हे अमृतसर में न पहुतल, अवस्था त नंढी थी न। श्री राम।
उतो अमृतसर को चढ़ियाऊं गाड़ी में हरिद्वार जे लाइ, सहारनपुर उनी छॾियो, उतो पोइ हरिद्वार अचणो हो। इन विच में थियो छा त टपड़ मासां टे झोलो, गोरो साहिब, झोले में कपड़ा 2 वॻा 2 टे और बिस्तरो, फरासी रिली विहाणो ऐं टिकम बॉक्स रोटी जो 4 नंग थिया। त छो मुंहिंजी अखि छिड़ी जाथे टपड़ रखियल आहे, रिजर्वेशन बि कान, उन्हनि में एॾा रवाज न हा रिजर्वेशन जा। इएं चढ़ियल त हिकु टपड़ नज़र न अचे पियो, मतिलब झोलो राम। मन कमज़ोर थियण लॻो त उतो हिकिड़ो वेठो त मां उन सां दुख पियो वंडियां। मां जो हे टपड़ हीअं रखिया त उहो थोरो हा करण लॻो, दिलासो ॾियण लॻो, दिलजा करण लॻो राम। हे वाटर सां मां गुफ़्तगू कढी वेठुमि, हुन प्यार भाव ॾिनो। मां लिंगू शंका मिटाइण मोटी अचां, छा मोटी अचां, उहो भाई कोन्हे, पर भाई कोन्हे जेको टपड़ मां ॻोल्हियो पए उहो आहे, टिकम बॉक्स कोन्हे। जेको मुंहिंजी अखि छिड़ी उहो मिली वियो, ऐं जेको मुंहिंजे नज़र में हो उहो कोन्हे। भाई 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 लही वियो, रोटी न मिली। राज सहारनपुर हुते ऐं सर्दी, दिसंबर जो महीनो, 5 बजे हरिद्वार में जेको ॾिठोसीं वञी माण्हू अंदरि हलिया वेंदा हुआ, 10 बजे ॿाहिरि निकिरंदा हुआ। इहा सर्दी हूंदी हरिद्वार में। श्री राम। छो रोटी खाइण लाइ ॿाहिरि होटल ते ईंदासीं, 3 आना 3.5 आना लॻंदा, चंदीराम धर्मशाला में। मुंहिंजा प्यारा, जेसिताईं ॿी गाॾी अचे हरिद्वार पहुतासीं त मां हिते चयो, बटाड़ू सेव जो लावे नेह वाटहड़ू सां ताको हाथ न आवे केह, मन हर के नाम की प्रीत सुखदाई। स्त्री वाटहड़ू, काथे काथे बटाऊ स्त्री खे बि चयो अथऊं। वाटहड़ू है माया सॼो वाटहड़ू आहे न, सभु को हलंदो पियो आहे न। केरु तोसां गॾु आयो आहे जो गॾु हलंदो? न वस्तु व्यक्ति गॾु आयो आहे, न वस्तु व्यक्ति गॾु हलंदा। कंहिं महिल कंहिंजो विछोड़ो थी वेंदो, कंहिंजो तोखां या तूं कंहिंखां। श्री राम। तंहिं लाइ मुंहिंजा मन हर के नाम की प्रीत सुखदाई। जेको साईं तोसां गॾु आहे, असली पाड़ोसी, हर वक़्तु तुंहिंजो रक्षक, तुंहिंजो साईं, तोखे आनंद ऐं शांती ॾींदड़, छल तुंहिंजो मन ओॾे अंदरि वञे राम। सभई सुख तोखे मैसर करे ॾे, काई कमी न छॾे। श्री राम श्री राम श्री राम। हरे राम। मन हर के नाम की, हरि जे नाले जी। हे संतन छा कयो? जंहिं बि संत जो नालो खणंदासीं, राम, मन में हरि जे लाइ प्रीत, मन में हरि जे लाइ प्रीत। हर के नाम की प्रीत सुखदाई, माना सुखन ॾियण वारी। भाव श्री राम। हाणे सुख छा में तो अनुभव करे? शरीर में कोई दुख न आहे। नाम जे जपण सां तोखे दुख भाईंदो ई कोन, विछोड़ो न भाईंदो। साईं वञा तो कोई ॿुधे कोन थो, कोई माइटी कोन्हे, कोई पुछे कोन थो, कोई सुख नथो ॾे। अड़े ऐं संतन खे चलो जो दर्शन थे, चल असां मिलूं राम। सभु ॾिसो था पिया, इहे सभु नाम जी प्रीत आहे, सभु नाम जी महिमा आहे, सुखन ॾियण वारी। कीअं? माण्हू मान ॾियण वारा, धन ॾियण वारा, चल वक़्तु मिले। उन हर के नाम की प्रीत सुखदाई, कर कृपा नानक आप लय लाई। मां हिकु विज्ञानक ढंग सां ॿुधायां थो, प्रीत नाम जी। अंदरि अकेला वेठा हूंदो कमरे में, हे हुजे चाहे मोहन पाकिस्तान वियो हो, वो तो कमरे में अकेलो निकिरंदो हूंदो न, पर ॿाहिरि ख़लक वेठी आहे। वाणियो माण्हू घरों निकिरंदो, चवंदो कोई साधन मिले, कंहिं सां ॻाल्हायां, कोई थिए, हीअं सुञ पई नज़र ईंदसि। अञा घर में पंहिंजे वसों पियो समें थो, भई कंहिं सां वेठो त आहियां ॿाहिरि।
केरु हिन जो? चाहे मेले में ॾिसंदासीं ॿाहिरि छा हूंदो, अंदरि त चुप लॻी पिया न साईं, ॿाहिरि निकिर त हड़ी श्री राम। हिकु विज्ञानिक तथ्य, इहा नाम जे करे न जेका ख़ल्क वेठी आहे दर्शन ते, धन ॾियण लाइ, पेरे पवण लाइ, मथे टेकण लाइ, केरु आहे? इहा नाम आहे न, इहा सुखन ॾियण वारो थियो न साईं, सचाई आहे न। हवा में न ॻाल्हायल आहिनि, उनखे तजुर्बो थियल आहे। मन हर के नाम की प्रीत सुखदाई, हरि जे नाम सां प्रीत करण वारा, हरि जे नाम जा जस ॻाइण वारा। अमृतसर साहिब ॾिसो 2 बजे, अॻे 3 बजे कीर्तन हलंदो, हाणे 2 बजे शुरू थिए थो। ख़ल्क दर्शन ते आहे, पैसा ॾियण ते, मथे टेकण ते, तकलीफ़ां, बीठी आहे, सियारो आहे, इहा छा आहे? मन हर के नाम की प्रीत सुखदाई, तंहिं लाइ मुंहिंजा प्रभु कर कृपा, नानक आप लय लाई, तूं पाण इहा मूंखे बख़्शिश कर। साईं त मिलियो ई पियो आहे, पर साईं जी भक्ति शल मिले। श्री राम भक्ति ॾुखी ॾींदो आहे, जंहिं ते कृपा करे, कर कृपा नानक आप लय लाई, तूं मां सां मिलियो थी, मां तोसां प्रीत कयां, बसि प्रीत करणी ही भक्ति आहे। श्री राम। कल पद पढ़ियासीं, भक्तां विच तूं वरतदा, छा? भक्तां विच तूं वरतदा, प्रभु जी भक्ति हूं तूं जाता। हे प्रभु, तूं भक्ति जे माध्यम सां ई जातो थो वञे, ऐं भक्तनि जे अंदरि तूं थो रहे। त असां शल सभई भक्त बणिजी वञूं, प्रभु सां प्रीत कयूं, असांजे अंदरि वेठो आहे, काॾे वञणो कोन्हे। सुखमनी सुखमृत प्रभु नाम, भगत जना के मन विश्राम। सुखमनी सुखमृत प्रभु नाम, भगत जना के मन विश्राम। श्री राम। शब्द पढ़ी वठो। चेतना है तो चेत ले, चेतना है निस दिन में प्राणी, छिन छिन औध बेहात है, छिन छिन औध बेहात है, फूटे घट ज्यों पानी, फूटे घट ज्यों पानी। हर गुण गाहिन गावही, हर गुण गाहिन गावही। मूर्ख अज्ञाना, मूर्ख अज्ञाना, झूठे लालच लाग के, झूठे लालच लाग के। नहीं मरण पछाना, नहीं मरण पछाना। अजहूं कछ बिगड़ो नहीं, अजहूं कछ बिगड़ो नहीं। जो प्रभु गुण गावे, जो प्रभु गुण गावे। कहो नानक तेह भजन ते, कहो नानक तेह भजन ते। निर्भय पद पावे, निर्भय पद पावे। चेतना है तो चेत ले, हवा चेतना है तो चेत ले। श्री राम जय राम, जय जय राम। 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 बोल गुरु नानक देव, सखी बाबा दाराम साहिब, मिठड़ी माता साहिब, आयो लाल कयो झूलेलाल, साधो बोलो।